चुटकुला ना हो, उस सत्य कथा ना सत्य घटना हकीकत हो घरी अभी जाने की है कुली माझी पुल वगैरह बोलल ना रहे रोमा हार्डवेयर हियो कहता नहीं नीचवा से बबुआ लोग कहता कि कसी कसी ब्यासी कसी कसी अब का कसो नट में मूर्छा लाग गइल बा कतनो बरियार बोल्ट होई नट पर बैठा के आ घर दे दू बेर घुरनैया मार दे टाइट हो जाए हई लोग कहत हमरो के निर्मला जी कुछ ना बोलब अच्छा है भाई अच्छा आमदी है बस का बोली श्री राम क्लॉथ मॉल बहुत बहुत पुरस्कार हार्दिक प्रणाम बाब देखिए बात ऐसा भई रहे गर्मी के महीना रहे अच्छा आ कुंवर जी के यहाँ रोग कोई नहीं हां डुमरी डुमरी अच्छा आओ घर खुला घर है हाला करम तो बिगड़ जाए चुटकुला हो गीत में हलो करम तो चलत रहे हां अब प्रभुनाथ बाबा अच्छा आ हो हां एक लगा सूत्र जा हां तो हम लंगड़ आदमी पैंट पहनले रहनी अच्छा आ बाबा लुंगी पहन के अपन गंजी पर हां आ देखते बनी एक घड़ी इतना गोर लगता नहीं अरे 12 बरस पहले समय रहे सांप हेमा मालिनी के गाल नियर मुंह रहे हम चीते सुत गए नहीं पंखा चलत रहे आ खुला रहे जाने की पलानी जस हवा भी लगत रहे बाबा जानी चीते सुत रहनी आ करवट मार देने लो आ हम सपना में पड़ल बनी हां प्रोग्राम में निकल गनी जा हां बड़की नाय बिया अच्छा जा रह बन जा बक्सर जिला से ओह पार कहवा बलिया हां नाय बीच धार में गइल बिया आ तले आन्ही झोंकी आ झीसी बरखा आवत लो हम सपना में बेचैन में सपना में आदमी बेचैन हो जाला हां कबे तो सपना में बेछुले अपने मन जाने के देखले हो कब सब अब जाने कि हम बेचैन बात तले धतन की तो नैया में छेद हो गेले भुरभुर पानी ढुके लागल लो आ तले बाबा करवट लेके सुतल बनी आ हवा मरलस पुरुवा लुंगी महाराज अपन स्थान छोड़ के डेरा पर चल गए आ हम सपना में बेचैन बनी नाई में छेद बंद करो आ बड़की अंगूठी रहे बिचली में हां ए अब हम यहाँ के नाई में अंगुरी डाल दले और भूल जाता नहीं कि पानी लीक ना करे यहाँ के यहाँ कोता भेंता बेंता बेंता भैया अंगूरी खींचो खींचा कर दे गए ना नाई मारातिया नाई मारा जाए काम बिगड़ जाए अंगूरी खींचो खींचा कर दे ना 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 नाई मारा जाए और भूल ले जाता अरे खींचो मर दे खींचा कर दे गाड़ी में डले बड़ा नाई मारा जाए चुप रहा नाई माराई कि ना माराई दो चार बार और ही अप डाउन कर बता हमार गाड़ी जरूर माराई चिकन की गाड़ी घींच के 1.5 बाल्टी पानी से धोनी अंगठी अंगठी आके अंगूठिया छूट गए रहता दिमाग से उतर लो फिर चीते सुतनी हम हां हम सपना पर जंती घरे गइल बनी 1 महीना पर आ कुसुम देह दावतारी अब हमार व्यवस्था जाने की टंच हो गई अब बाबा सपना पर जतने कि यहाँ के नाय पर जाता नहीं आ बीच धार में पतवार के मिर्गी आइल हो नाय पर से नाच के गिर के दहा गइल अब बाबा देखने के रे दादा नाय खेवल ना जाई तो दिशा गड़बड़ा जाई दहा जाई नहीं है हम चीते सुतल बनी हां टंडनाइल बा हम सपना में पड़ बने बाबा सपनवा में हां लॉगी लॉगी मारे खातिर जो होते हमारे लॉगी धो लेता लॉगनी मार जल्दी जल्दी बाबा बाबा मुट्ठी ढील करी ना लॉगी मारो अरे ढील करी लॉगी मारो अभी बीच धार में भी हमके बीच धार में नहीं खे अब एक दुइयो लॉगी मार मानू आंखी में ले बालू बिग बिग किनारे जननी निर्मला जी जननी रवा प्रणाम हम रवा निर्मला जी हैं हाय हाय बहरे से बाहर हुआ खुदे कहनी हाँ कि 30 दिन बहरे से बाहर रहिले भगवान करस के संगे जोड़ी चले एको दिन तो बहरे से बाहर एको दिन तो एक होटल में मलिया बाग ठहरल जाई मलिया बाग के होटल देखो देख ले डबल बेड पलंग हो डबल बेड दे दिया ले जा भोगो एक से एक हॉस्पिटल बड़ी हो जा एक से एक मैरिज हो